तव्हां ॾिसी रहिया सिंध काज़ न्यूज़ नवाबशाह मां रिपोर्ट करे रहिया असांजो नुमाइंदो अब्दुल अहद मेमन। नवाबशाह में शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी मुकमल तौर बरसाती पाणी में हेठि अची वई आहे। शहर खां 12 किलोमीटर परे लांडी स्टॉप ते मौजूदु 138 एकड़ ते मुश्तमिल यूनिवर्सिटी 100 सेकड़ो आसपास जे ॻोठनि मां छॾियल बरसाती पाणी यूनिवर्सिटी जे टिनि पासनि खां लॻंदड़ सिम नाले टुटण सबबि मुकमल तौर पाणी में तर थी वई आहे। यूनिवर्सिटी जे वाइस चांसलर डॉक्टर अमानत अली जलबानी तरफ़ां हंगामी हालतुनि जो ऐलान करे छॾियो आहे। उन सिलसिले में यूनिवर्सिटी जे रजिस्ट्रार ऑफिस, इंजीनियरिंग शोबे, सफ़ाई वारे शोबे, प्लानिंग एंड डेवलपमेंट शोबे जा ऑफिसर ऐं मुलाज़िम महदूद वसीलनि जे मूजिबि पंहिंजे सिर पाणी खे कढण में गुज़िरिया 48 कलाक खां कोशिशूं करे रहिया आहिनि, पर पाणी खुटण जो नालो ई नथो वठे। रजिस्ट्रार नजमुद्दीन सहो मूजिबि त यूनिवर्सिटी इमलाक जंहिंमें किताब, कंप्यूटर ऐं ॿियो ज़रूरी सामान खे बचायो वियो आहे, पर यूनिवर्सिटी लाइट वारो सिस्टम मुकमल तौर तबाह थी चुको आहे। होॾांहुं वाइस चांसलर तरफ़ां आला इंतिज़ामी सियासी क़यादत खां बोर्ड अची यूनिवर्सिटी बचाइण लाइ मदद करण जी सिफ़ारिश कई आहे।